अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह वकफ़ा वस्सलातु वस्सलाम वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिर रुसुल व खातमिल अंबिया अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्नमल मुअ्मिनूना इख़्वह फ़अस्लिहू बैना अख़वैकुम वत्तक़ुल्लाह लअल्लकुम तुरहमून सदक़ल्लाह व सदक़ रसूलुहुन नबियुस सादिक़ुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दुरूद शरीफ पढ़ो बुलंद आवाज़। बुलंद आवाज़ से दुरूद शरीफ। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। कुरान मजीद जी यह मजलिस एडी बरकत वारी आ जो हदीस पाक में अचे थो जेको इरादत न जी वेहे तो उनखे त माफ़ी आहे, पर फरिश्ता चवंदा या अल्लाह हिकिड़े मुसलमान जो कुरान मजीद ॿुधण जो इरादो कोन हो, असुल हुन जो कमु हुयो ॿिए हमराह में, उहो रईस विच जलसे में वेठो हो, हिन चयो त इहो उथे त हिनखे कमु चवां, वीचारो हुन जे करे मजबूर थी वेही रहियो, इन जो छा थींदो? रब फरमाए थो हम क़ौमुन ला यश्का जलीसुहुम, ही मजलिस ही माण्हू एॾा बरकत वारा आहिनि जो हिते जेको इरादत न अची वेठो उनखे त माफ़ी आहे, पर जेको मजबूर थी अची वेठो उनखे माफ़ी आहे। जीअं अतार जे दुकान ते को अतुर ख़रीद करण जे लाइ वेंदो उनखे त ख़ुशबू ईंदी, पर अतुर ख़रीद करण जो इरादो कोन अथसि, ईअं वञी दुकान ते वेठो त उनखे बि ख़ुशबू ईंदी आहे। सो ही मजलिसूं ईअं ई आहिनि। दुआ कयो अल्लाह ताला वहीं असांजी हाज़िरी क़बूल फरमाए, आख़िरत जे ॾींहुं रब तव्हां असांजे हिन वेहण खे असांजी निजात जो ज़रियो बनाए। 26 सिपारे सूरत हुजरात जी हिकिड़ी आयत तव्हांजे साम्हूं तिलावत कई आहे, बस उनजी माना ई मतिलब बयान करे पोइ दुआ था घुरूं। दुरूद शरीफ पढ़ो बुलंद आवाज़। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद।
फरमाई इन्नमल मुमिनून इख्वा, मोमिन सब पाण में भाई रहन। अल्लाह जे नबी भी यही फरमायो इन्न अबाकुम वाहिद व इन्न उम्मकुम वाहिद व इन्न नबियकुम वाहिद व इन्न रब्बकुम वाहिद। फरमायो मुझा उम्मतियो कलमे वारो तवाजो अबू आदम भी हिकड़ो, तवाजी अम्मा हवा भी हिकड़ी, तवाजो नबी मोहम्मद भी हिकड़ो, तवाजो रब अल्लाह भी हिकड़ो, तो तवा भी सब हिक। भली गोठ तवाजो जुदा हुजे, भली शहर तवाजो जुदा हुजे, भली जिलो तवाजो जुदा हुजे, भली सूबो तवाजो जुदा हुजे, भली मुल्क तवाजो जुदा हुजे, भली कौम जुबान तवाजी जुदा हुजे, पर तवाजो नबी तवाजो कुरान तवाजो कलमो तवाजो काबो त हिकड़ो आ। इन्ही जी करे मुझे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल मोमिनून कजसदिन वाहिद। फरमायो वे मुझा उम्मतियो तव्हांखे हिन दुनिया जे जहान में एक ही जिस्म वांगुरु जिंदगी गुजारनी आ। इद इश्तका ऐनुहु इश्तका कुल्लु, एक जिस्म जे अख में सूर त सजे बदल में सूर, एक जिस्म जे कन में दर्द हूंदो आ त सजे बदल के दर्द हूंदो आ, एक जिस्म जे पैर जी नंढड़ी आंगुर में तकलीफ त सजे बदल के तकलीफ। फरमायो मुझा उम्मतियो तव्हांखे भी हिन दुनिया जी जहान में गोठ में शहर में जिले में सूबे में मुल्क में सॼी दुनिया में एक ही जिस्म वांगुरु जिंदगी गुजारनी आ। गोठ में शहर में जिले में सूबे में मुल्क में सॼी दुनिया में का मुसलमान भाउ खे तकलीफ़ पहुचे ऐं तव्हांजी दिल जुड़ी पे तो इन मुझे भाउ खे तकलीफ़ छो पहुती आ, इन जो नालो अथव ईमान। कुरान भी ये तो फरमा मुहम्मदुर रसूलुल्लाह, फरमाए मोहम्मद अल्लाह जो रसूल था। वल्लज़ीन माहू ऐ नबी जी जमात, वल्लज़ीन माहू मुराद नबी से जी जमात है। अजो के दौर में हर जमात जी पंजी पंजी निशानियां, को साया पटका सायूं टोपियूं पाए करे घुमे पियो चवंदा ई असांजे जमात जी निशानिया, को कारा कपड़ा पाए करे घुमे पियो चवंदा ई असांजे जमात जी निशानिया, को कोला बाई कंठा पाए करे घुमे पियो चवंदा ई असांजे जमात जी निशानिया, को गेरू कपड़ा सूफन वारा पाए करे घुमे पियो चवंदा ई असांजे जमात जी निशानिया, को पेशानी ते सिगरेटन जा डंब कढी निशान पियो ठाहे चल पिया ही असांजे जमात जी निशानिया। आओ कुरान तू ॿुधा भला नबी जी जमात जूं कहिड़ियूं निशानियूं। कुरान तो फरमा अशिद्दाउ अलल कुफार, नबी जी जमात जी परी परी निशानी अथव त उन्हनि जी काफ़रनि ते ॾाढी कावर हूंदी आहे। काफ़रनि ते ॾाढा गज़बनाक हूंदा हल। काफ़रनि ते कावर जो इहो मतिलबु थोरी अथव त जेके पने में वांगा वेठा आहिनि उन्हनि खे मारे लॾाए, उन्हनि जे दुकाननि ऐं मंदरनि ते कब्ज़ा कयो। न बाबा, ये त ज़िमी आहिनि। ज़िमी उनखे चइबो आहे जंहिंजी जान माल इज़त आबरू जी हिफ़ाज़त इस्लामी हुकूमत जे ज़िम्मे हुजे। इन जे करे मुंहिंजे सोने अली साईं फरमायो अमवालुहुम क अमवालिना व दिमाउहुम क दिमाइना व निसाउहुम क निसाइना। हजरत अली साईं फरमायो असांजे इस्लामी हुकूमत में जेके भी गैर मुस्लिम रहल पिया उन्हनि जा माल मुसलमाननि जे मालनि वांगुरु, उन्हनि जूं जानियूं मुसलमाननि जे जाननि वांगुरु,
उन्हनि जूं औरतूं मुसलमाननि जे औरतुनि वांगुरु जीअं इस्लामी हुकूमत जे मथां लाज़िम आहे त मुसलमाननि जे जान माल इज़त आबरू जी हिफ़ाज़त करे, इन ई नमूने सां इस्लामी हुकूमत जे मथां लाज़िम आहे त जेके भी गैर मुस्लिम मुल्क में रहन पिया उन्हनि जे जान माल इज़त आबरू जी हिफ़ाज़त इस्लामी हुकूमत जे ज़िम्मे आहे। अॼु अमेरिका जा बदमाश चवनि था मुसलमाननि जो नबी दहशतगर्द हो, इस्लाम दहशतगर्दी वारो मज़हब आहे, मुसलमान सब दहशतगर्द हल। उन्हनि ज़ालिमनि खे सम्झायो, अड़े ज़ालिमो उहो असांजो रहमतुल लिल आलमीन नबी जेको जंग जे मैदान में काफ़रनि जे कुराड़नि जी पारत थो करे, काफ़रनि जे औरतुनि जी पारत थो करे, काफ़रनि जे ॿारनि जी पारत थो करे, काफ़रनि जे बीमारनि जी पारत थो करे। अॼु अमेरिका जे बमन ऐं दहशतगर्दी खां मुसलमाननि जा कुराड़ा भी महफूज़ न, मुसलमाननि जूं औरतूं भी महफूज़ न, मुसलमाननि जा ॿार भी महफूज़ न, मुसलमाननि जूं इबादत गाहूं भी महफूज़ न। त इन्हनि ज़ालिमनि खे कोई हक़ न आहे जो पाण खे अमुल पसंद समझल। अमुल पसंद हो त मोहम्मद मुस्तफ़ा हो, उन जी उम्मत अमुल पसंद आहे। अल कुफ़ार नबी जी जमात जी परी परी निशानी अथव त उन्हनि जी काफ़रनि ते ॾाढी कावड़ हूंदी आहे। छा मतलब? माना नबी जी जमात उहा आहे जेका कौल में, फेल में, गुफ्तार में, किरदार में, अक़वाल में, अफ़आल में, शादी में, गमी में, ज़ाहिरी सूरत में, बातनी सूरत में पंहिंजे महबूब मोहम्मद मुस्तफ़ा जी ग़ुलामी कंदी आहे। इहा अथव नबी जी जमात। अॼु जीअं काफ़र पियो करे ईअं मुसलमान पियो करे। काफ़रनि मथो उघाड़ो कयो, असां मुसलमाननि भी मथो उघाड़ो कयो। काफ़रनि ॾाढ़ी ऐं छपर ॿई कूड़ाया, असां मुसलमाननि भी ॾाढ़ी छपर ॿई कूड़ाया। काफ़र भी पेशाब पियो करे, मुसलमान भी पेशाब पियो करे। काफ़र भी पियो खाए, मुसलमान भी पियो खाए। काफ़रनि जी न्याणी भी बिना पर्दे जे स्कूल में, असां मुसलमाननि जी न्याणी भी बिना पर्दे जे स्कूल में। काफ़र भी व्याज पियो खाए, मुसलमान भी व्याज पियो खाए। अॼु जीअं काफ़र थो करे ईअं मुसलमान थो करे। केरु थो चई नबी जी जमात है? नबी जी जमात ये हूंदी आहे। मां तव्हां खां पुछां थो, नाच करण मुसलमाननि जो कमु आहे या काफ़रनि जो? नाच तो उहे सेखारींदा। अॼु असां मुसलमान भी नाच पिया कयूं। अॻे असां मायुनि खे झलींदासीं, नाच न कयो। खदड़नि खे झलींदासीं, नाच न कयो। हाणे मौलवियुनि में फासी वियासीं। हाणे मौलवी भी नाच पिया कनि। मौलवी ईसा वांगुरु मथे नज़र कर त जिब्रील जो भाउ पियो लॻे, हेठि नज़र कर त रुबीना आहे। मथे ते पटको पातो पियो, चेहरे ते ॾाढी, जिब्रील जो भाउ पियो लॻे। हेठि नज़र कर त वरी कैंची लॻी नाच पियो। इश्क़े मुस्तफ़ा नाच जो नालो आहे। इश्क़े मुस्तफ़ा मोहम्मद मुस्तफ़ा जे ग़ुलामीअ जो नालो। बेहतरीन जिंदगी गुजारण चाहियो था तो पंहिंजे महबूब मोहम्मद मुस्तफ़ा जे जिंदगी के मुताबिक जिंदगी गुजार, भली जिंदगी गुजार। रुहमाउ बैनहुम बी निशानी नबी जी जमात जी अथव तो हुननि जी पाण में ॾाढी मोहब्बत हूंदी आहे। पाण में उन्हनि जो ॾाढो प्यार हूंदो आहे। अल्लाह अकबर। हिकिड़ी जंग जे मौके ते नबी साईं जो हिकिड़ो सहाबी ज़ख्मी लॻो पियो आहे। जिंदगी जा आखिरी पसा अथसि। दा कई अल अतश उन लगी आ पानी प्यारियो। हिकिड़ो नबी जो सहाबी पानी जो प्यालो भरे वञी भरसा पहुतो त भरसा ॿियो मुसलमान ज़ख्मी लॻो पियो। उन दा कई अल अतश उन लगी आ पानी प्यारियो त हिन पहिरें ज़ख्मी चयो अदा पहिरें पाणी हुन मुंहिंजे भाउ खे प्यार।
शायद उनके मुखों वधिक तकलीफ़ है मुंहिंजो अल्लाह मालिका। ओ नबी जो साहब फरमाए तो जरा बे नंबर वटि मां पानी खणी वियुसि त भरिसां टियों ज़ख़्मी पियो उन दाह कई अल अतश यार उन लगी आहे मूंखे भी पानी पियारजा। त हिन बे नंबर साहब ही चयो अदा पाणी पाणी उन मुंहिंजे भाउ खे पियार शायद हुनखे मुखों वधिक तकलीफ़ है मुंहिंजो अल्लाह मालिका। वो नबी जो साहब ही फरमाए थो जॾहिं टे नंबर वटि मां पाणी खणी वियुसि त उहो शहीद थी वियो। वरी बे नंबर वटि आयुसि त ॿियो नंबर भी शहीद थी वियो। वरी पहिरें नंबर वटि आयुसि त पहिरियों नंबर भी शहीद थी वियो। रुहमा बैनहुम इहा अथव नबी जी जमात। असांखे तकलीफ़ ते ॿिए खे तकलीफ़ न पहुचे। तराहुम रुकअल सुजदा टी निशानी नबी जी जमात जी अथव त जॾहिं भी तव्हां उन्हनि खे ॾिसंदव त करमल रुकू में करमल सजदे में। होटल ते टेलीविज़न वीसीआर डिश ऐं केबल फिल्मूं ऐं ड्रामा ॾिसंदे तव्हांखे ॾिसण में न ईंदा। नबी जी जमात तव्हांखे कुकड़नि जी मेल ते ॾिसण में न ईंदी। नबी जी जमात तव्हांखे कुतनि ऐं रिछ जी बछ ते ॾिसण में न ईंदी। नबी जी जमात तव्हांखे मेलनि ऐं मलाखड़नि में ॾिसण में न ईंदी। नबी जी जमात तव्हांखे राग ऐं नाच जे महफ़िलुनि में ॾिसण में न ईंदी। कुरान तो फमतराहुम रुकअन सुजदा नबी जी जमात के तव्हां ॾिसंदो त करमल रुकू में करमल सजदे में। फर्ज़ नमाज त पंहिंजी जाइ ते पर नबी जी जमात खां त तहज्जुद ऐं इशराक भी कदा न थींदो आहे। यबतगून फज़लन मिनल्लाहि व रिज़वाना चौथी निशानी नबी जे जमात जी अथव त राति ॾींहुं उन्हनि खे इहो फ़िक्र हूंदो आहे असांजो रब असां खां राज़ी थिए। वॾेरे जे राज़ी करण जी कोशिश में कोन हूंदा। चेयरमैन ऐं नाज़िम जे राज़ी करण जी कोशिश में कोन हूंदा। सरदार ऐं साहब जे राज़ी करण जी कोशिश में कोन हूंदा। कुरान तो फरमाए नबी जी जमात के हर वक्त में इहो फ़िक्र हूंदो आहे त असांजो रब असां खां राज़ी थिए। वॾेरो भली नाराज़ थे सरदार भली नाराज़ थे साहब ऐं ऑफिसर भली नाराज़ थे असां खां असांजो रब राज़ी थे। इहा अथव नबी जी जमात जी निशानी। सीमाहुम फी वजूहिहिम मिन असर सुजूद कुरान तो फरमा पंजी निशानी नबी जे जमात जी अथव त नमाज पढ़ण जे करे रुकू ऐं सजदे करण जे करे उन्हनि जे पेशानी ते सजदे जा निशान थींदा आहिनि। इहो भी ज़रूरी कोन अथव त हिते कारो दाग थिए मथां वरी पोइ वरी सुभाणे सिगरेटनि जा ॾंभ कढी निशान पिया ठाहे। ईअं न आहे। जेको नमाज़ पढ़ंदो दीन सां तालुक़ हूंदुसि क़ुरान सां मुहबत हूंदसि नबी जे सुन्नत जी पैरवी कंदो त अज़ ख़ुदि हुन जे मुंहं में हिकिड़ी रौनक हूंदी हिकिड़ी नूरानियत हूंदी आहे। दुनिया में बि हूंदी आहे पर आख़िरत में त ज़ाहिर हूंदी। एॾी त हुन जे मुंहं में रोशनी हूंदी जो चोॾींहं जे चंड में एॾी रोशनी कान्हे क़यामत जहिड़ी हुन जे मुंहं में एॾी रोशनी। उन रोशनी जे ज़रिए सां वञी जन्नत में पहुचंदो। अॼु अज़म कयो त इहे निशानियूं पाण में ज़िंदा कंदासीं। असांजी सिंध हुकूमत बिल पास कयो त 18 सालनि खां घटि उमिरि में जेको मुस्लमान थिए उनजो इस्लाम क़बूल न आहे। इंडिया में भी इहो कानून कोन्हे। अमेरिका बरतानिया में भी इहो कानून कोन्हे। वरी वॾो ज़ुल्म इहो आहे त 21 ॾींहं उहो छोकिरो या छोकिरी हुकूमत जी तहवील में जेको मुस्लमान थिए थो उनखे मौलवियुनि जे हवाले न कबो मदरसे जे हवाले न कबो त दीन सिखनि न। 21 ॾींहं उहो हुकूमत जे तहवील में हूंदो हुकूमत उनखे मजबूर कंदी त मुस्लमान वटि छा अथई ही पाण पिनंदा था वठनि। मुस्लमाननि जा अफ़ाल ॾिठा अथव छो थो छॾी पंहिंजे पीउ माउ खे ॿाहिरनि भेनरुनि खे छो थो छॾी माना मजबूर करे उनखे मुख़्तलिफ़ बनाईंदा। मौलाना फज़ल रहमान साहब फरमायो इन्हनि वीचारनि खे पंहिंजी तारीख़ जी बि ख़बर न आहे। ज़ुल्फ़कार अली भुट्टे साहब पीपल्स पार्टी जो बुनियाद विधो त
तो सब खां पहिरीं भुट्टे साहब चयो त इस्लाम असांजो दीन आहे। भुट्टे साहब इहे चयो इस्लाम असांजो दीन आहे। ताक़त जो सरचशमो अवाम आहे। पहिरें नंबर ते ज़ुल्फ़कार अली भुट्टे साहब चयो त इस्लाम असांजो दीन आहे। ॾोहिटो थो चए त वरी जेको इस्लाम में अचे उनखे कढोसि। नानो थो चए त इस्लाम असांजो दीन आहे। ॾोहिटो थो चए त जेको इस्लाम में अचे उनखे कढोसि। अलाए छा पियो करे। केॾीमहिल वाङण वारी धोती पियो पाए, केॾीमहिल वाङण वारो हुयो पटको पियो पाए, केॾीमहिल वरी राग की मंदर में हुते बुतनि खे पियो खीर सां धोए। अॻे रुगो ज़ात मटाई ऐं ज़रदारीअ मां भुट्टो, हाणे वरी ईमान बि पियो मटाए। अॻे ज़ात मटाए ज़रदारी मां भुट्टो थी वियो। मास त खाई आहे, हॾा त चूसे आहे, बाक़ी बचो ईमान। हाणे असांजे ईमान जे पोयों लॻा। इस्लाम त चए थो असांजे नबी त फरमायो ॿार ॼमे गुस्ल कराइण खां बाद उनजे सॼे कन में आज़ान चओ, खॿे कन में तकबीर चओ। बाबा इहो हुकुम आहे नी। ॿार ॼमण खां बाद गुस्ल कराइण खां बाद इन ॿार खे सॼे कन में आज़ान चओसि, खॿे कन में तकबीर चओसि। उन खां बाद खारक जी ॻड़ी चॿारे उनजे वात में विझोसि, चूसरायोसि। या माखीअ जे शीशे मां आङुर ॿोड़े उनजे काकड़े खे उहा माखी लॻायोसि। जीअं जो सम्झ सां थिए त अबो अम्मा बाद में, नानो नानी बाद में, ॾाॾो ॾाॾी बाद में, अधो अधी बाद में। जीअं जो ॿार सम्झ सां थिए त पहिरें नंबर ते उनखे सेखारियोसि पुट चओ अल्लाह, अल्लाह जो नालो यादि थी वञे त ॿिए नंबर ते उनखे नबी साईं जो नालो सेखारियो। पुट चओ मोहम्मद, अल्लाह ई मोहम्मद जो नालो पक्को थी वञेसि। टे नंबर ते जीअं सम्झ सां थिए त उनखे मोहम्मद मुस्तफ़ा ते कलमो पढ़णु सेखारियो। जीअं बचपन में हिन जे रग रग में खून जे कतरे कतरे में मोहम्मद जो इस्लाम अची वञे। नबी से ने फरमायो कुल्लु मौलूदी यूलदु अलल फित्रा। फरमायो बाप जेको भी ॿार ॼमंदो आहे फितरी तौर ते हो ॿार मुसलमान हूंदो आहे। हिंदुनि जे घर में भागड़ियल बीलल कोले नहीं वागन जे घर में, यहूद नहीं ईसाइन जे घर में जेको ॿार ॼमे थो, अल्लाह जो नबी तो फरमा फितरी तौर ते हो ॿार भी मुसलमान आहे। फ़अबवाहु युहव्विदानिही औ युनस्सिरानिही औ युमज्जिसानिही। पोइ उन जा पीउ मां उनखे या यहूदी बनाईंदा, या नसारो बनाईंदा, या मजूसी बनाईंदा। हालांकि काफरनि जे घर में भी जेको ॿार ॼमे थो, नबी से फरमा फितरी तौर ते हो ॿार भी मुसलमान आहे। मां तव्हां खां पुछां थो, हिकिड़ो पने आकिल जो वारियो मुसलमान थियो, ज़ाल समेत, उनखे टे ॿार, कंहिंजी उमिरि 5 साल, कंहिंजी उमिरि 6 साल, कंहिंजी उमिरि 7 साल। ॿुधायो टई ॿार मुसलमान चइबा या न? की न उन्हनि खे काफ़िरनि जे हवाले कबो? तव्हां ईअं असां आलिमनि खां ॿुधो आहे त जवाननि में सभ खां पहिरीं कलमो कंहिं पढ़ियो? हज़रत अबू बकर सिद्दीक़। ॿारनि में सभ खां पहिरीं मुसलमान केरु थियो? घणी उमिरि जी हज़रत अली साईं? 8 साल या 9 साल। हज़रत अली साईं 8 सालनि जी उमिरि में इस्लाम क़बूल कयो। ॿुधायो नबी साईं उनजो इस्लाम क़बूल कयो या न? या चऊं तुंहिंजो इस्लाम क़बूल न आहे, 8 सालनि जो थी त पोइ क़बूल? ख़ुदा जी कुदरत। को मुराद अली शाह, को काइम अली शाह, को नासिर अली शाह, को जावेद अली शाह, को खुर्शीद अली शाह, को मज़हर अली शाह, आन भी सब अली शाह। त असां अली जी औलाद वरी चवंदा असांजे ॾाॾे जो भी इस्लाम क़बूल आहे। लोलो पियो वञे हज ते, कावन जैसा असां मरी विया हूं तूं हज ते। सो ही भी अमेरिका के खुश करण जे लाइ, हिंदु नहीं वाङण नहीं सिखनि खे ख़ुशि करण जे लाइ ग़लति कानून साज़ियूं पिया कनि। हिननि जे लेखे त शायदि डॉक्टर साहब शहीद थियो आहे त उलमा देवबंद सभु मरी विया। असां जहिड़ा आहियूं इंशाअल्लाह। जेसि ताईं असांजी जान में जान आहे
इंशाअल्लाह ये ग़लत बिल हिते पाकिस्तान में न हलंदा। अॼु वाइदो कयो त इंशाअल्लाह असां उलमा सां गॾिजी करे इन बिल खे मुस्तरद कंदासीं। तहरीक सिंध हुकूमत के ख़िलाफ़ हले पई, तव्हां आलमनि जो साथ ॾींदो कि न? तव्हां चओ था त मौलवी जांगले इस्लाम जांगले, असांजो वास्तो कोन्हे, ईअं न। इंशाअल्लाह जीअं पंजाब में नवाज़ शरीफ ऐं शहबाज शरीफ माफ़ी भी वरिती, बिल भी वापसि कयूं, ये सिंध हुकूमत वारा माफ़ी भी वठंदा, बिल भी वापसि कंदा। इन्हनि खे ज़रूरत ई न आहे जो ये ग़लति बिल पास कर। ये पाकिस्तान जो मुल्क अमेरिका के ग़ुलामनि जो मुल्क न, ये मोहम्मद मुस्तफ़ा के ग़ुलामनि जो मुल्क है। अॼु अज़म कयो त इंशाअल्लाह असां उलमा सां कुल्लो कुल्ले सां मिलाए करे पंहिंजे दीन इस्लाम जी हिफ़ाज़त कंदासीं। अमा तौफ़ीक़ इल्ला बिल्लाह।